सोना फिल्म्स प्रेजेंट्स। चम चम चमकाता ऊंचाई भवनवा, चम चम चमकाता ऊंचाई भवनवा, मिलल नाही कवनो समाचार हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कहाँ बाड़ी मैया जी हमार हो। हे चंदा कहाँ बाड़ी मैया जी हमार हो। व्याकुल पुजारी पूछे मोरे भैया, बतावा न कहवा चली गईली समय मैया। हाँ, व्याकुल पुजारी पूछे मोरे भैया, बतावा न कहवा चली गईली समय मैया। लागता कि नहीं होई माँ के दर्शनिया, लागता कि नहीं होई माँ के दर्शनिया, कैसे के होई बेड़ा पार हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, नाही अली मैया जी हमार हो। ए चंदा नाही अली मैया जी हमार हो। कौन चूक भइल माई अभिले न अइली, केहू ना बतावे गलवा समय कहाँ गईली। कौन चूक भइल माई अभिले न अइली, केहू ना बतावे गलवा समय कहाँ गईली। लागल बाटे भीड़ उहाँ रोवे नर नारी, लागल बाटे भीड़ उहाँ रोवे नर नारी, रोवे लगौआ जवार हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कहाँ बाड़ी मैया जी हमार हो। ए चंदा कहाँ बाड़ी मैया जी हमार हो। सूरदास बाबा उनके बिन बायकेला, मालावा से माला उनकर जपते रहेला। सूरदास बाबा उनके बिन बायकेला, मालावा से माला उनकर जपते रहेला। राहुल चतुर्वेदी के बाद तो हंसे